अनुदान प्राप्त शाला के शिक्षक मन के होइस सम्मेलन, जेन म मुख्यमंत्री अउ उच्च शिक्षा मंत्री ह किहिन के स्कूल शिक्षक मन के मांग ऊपर जल्दी होही फैसला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि शिक्षा से ही परिवार, समाज अउ उन्नत समृद्ध राष्ट्र के बुनियाद रखे जा सकत हे। मुख्यमंत्री ह काली राजधानी रायपुर के राष्ट्रीय उच्चतर माध्यमिक स्कूल म अनुदान प्राप्त अशासकीय स्कूल के शिक्षक कर्मचारी मन के सम्मेलन सम्मान समारोह में भाग लेवत रिहिन हे। ए मौका म मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी देश के उज्जवल भविष्य बनाए बर नवा शिक्षा नीति लाए हें। ये नवा शिक्षा नीति से बच्चा मन के स्वर्णिम भविष्य के संभावना मजबूत होवत हे, संगे संग ओला अधिकार अउ सम्मान भी मिलही। प्रधानमंत्री के संयुक्त राष्ट्र सभा में दिए गए भाषण के चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि जब शिक्षा कोनो देश में सबसे पहला प्राथमिकता बन जाथे, तो देश के विश्व गुरु बनना निश्चित हो जाथे। उनकर कहना रिहिसे कि अशासकीय स्कूल के जउन भी समस्या हे, ओला दूर करे बर राज्य सरकार के स्कूल शिक्षा विभाग ह हर संभव कदम उठाए बर तैयार हे। कार्यक्रम में स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल घलो अपन विचार व्यक्त करिन अउ किहिन कि शिक्षक मन के जउन भी बकाया तनख्वाह हे या महंगाई भत्ता हे, ओखरो ऊपर विचार करके जल्द ही अनुकूल फैसला ले जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।